सारी हाण मजाक चाहिए अपने तो। के मजाक कर दिया? और के? ठीक सै तो बाय बाय। इतनी क्या जल्दी है मेरे ती छोड़ के जाण की? तो? पैंडा छुटाऊ है ना? पैंडा का तो काम भी तो है। न्यू पैंडा छोड़ूं कोनी। कौन था यो? तेरे तै बूझूं हूँ। कोई कोनी था। कोई कोनी था? ये तेरे गेली बोलण लाग रहा था रे। तू चल घर नै, ले मैं बताऊंगा। ये आओ रे। आगै नै ढकले साइड देसी। ताऊ, ताऊ। हाँ संदीप। हाँ संदीप, इसके काम देख ले। पार्क में एक छोरा गेली मिला थी। आए, के कहण लग रहे हो? बोलती क्यों ना? कुण था? या मुंह कोनी खोले, मैं बताऊंगा। हनुमान वाला छोरा था बजरंग। आए, न्यूए पाली थी तू। के कहेंगे गाम आले? अक छाती चौड़ी करके ले गया था अर संभाली ना गई। तेरे माँ बाप ऊपर बैठे होंगे, उनकी आत्मा रोंती होगी, कोसती होगी मन्नै। अक म्हारी छोरी का ध्यान ना रख्या गया, न्यू पट्टा लगावेगी के? हैं? सही कहो, बिगानी औलाद तो बिगानी होया करे। एक आधी बात का असर भी होवै के? अक सारी सिर के ऊपर कै जाण लाग रही है। घेटी में गूठा दे देंदी ना तो सही रहंदी मैं तो इसके। बस फालतू मत ना बोल ले, तेरे भाई की आखिरी निशानी सै। फिर या बात तो इसने भी सोचनी चाहिए। हाँ तो धमका तो दी, समझ जाएगी। बाबू, के बात होगी रे? किमे बात कोन्या। तो किमे बताओ भी ये। अरे ताऊ भी छुपावै है, बजरंग कै गेली बातचीत करै थी पार्क में, अर मैं डगर गया। रांधे मन्नै घरां बता दी, या बात सै। आए रजनी, के चल रहा है यो? तेरा भाई भी हूँ और तेरा दोस्त भी, खुल के बता के बात है। भाई, सबने बेरा है, मैं अर बजरंग एक दूसरे गेल्या खेल के कितने राजी थे, अर वो खेल कद प्यार में बदल गया। तेरा यो प्यार ना म्हारी बदनामी करवा देगा गाम में, किते मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। किमे बदनामी ना होए। के बात बाबू, ब्याह ना हो सकता इसका आड़े? कोन्या हो सकता, वे किते अर हम किते। के दिक्कत सै? दाऊ बढ़िया छोरा है वो। अरे मैं जड़ै चाहूंगा छोरी का ब्याह उड़ै होगा, तू चौधरी कहती बणन लग रहा है। ब्याह तो बाबू बजरंग गेले होगा। अच्छा, तू ए रहेगा, ये तेरी ए चालैगी घर में? चालण वाली कौन सी बात होती? अगली बताण लाग रही प्यार करे है, करवा दे ब्याह। अरे बावला हो गया के? थारे गाम का छोरा वो। तो दिक्कत के है? थारे गाम का तो कोनी, आड़ै तो इसका ब्याह हो सकै है, बुआ भतीजी एक जगह ब्याही जा सकै है। के बेरा कितनी दिखा दूं? अरे बेबे, तू टेंशन ना लेवै, तेरा भाई तेरे गेल खड़ा है, मैं करवाऊंगा तेरा ब्याह उसके गेल। और तो सारे बावले हैं घर में, एक तू है समझदार सै, मैं भी देखूं क्यूकर ब्याह करवावैगा। देख लिए बाबू, मेरी भाण खातर मैं मर सकूं हूँ, पर पीछे ना हटूं। अर जाए, कर ले अपना काम। मैं न्यू कहूँ गलत करण लाग रहा है। ठीक करूँ बाबू मैं। माँ। हाँ भाई। तेरे तै एक बात करनी थी मन्नै आज। बोल, के बात करनी है? ब्याह भी कोनी करो के इसका डिम्पल का? किते कोई ढंग की छोरी मिलेगी जब तो करांगे, अक न्यूए रांद काट द्यां। तन्नै देख राखी, तू बता दे। ताऊ, कुंडू के साला की छोरी आ रही नै, उस गेल मेरा रिश्ता करने की कह रहे। तेरा क्यूकर हो जाएगा भाई रिश्ता? पहले डिम्पल का करांगे बडणा का, बावला हो रहा है तू। अगले कहंदे हों तो इसका रिश्ता करवा दे, हम तो तैयार हाँ, छोरी भी ठीक सै वा। मेरे खातर कह थे माँ वे। मन्नै बेरा सै, गलत चाल रहा है यो। रोज देखूं किस तरह मोटरसाइकिल पै जा है। आजकल माँ बाप की कड़ चालै है, अपनी मनमर्जी चलावैं हैं। अर कह दिए उननै, हम रिश्ता रास्ता ना करां। के बात होगी बाबू, जे एक दूसरे नै पसंद करै हैं तो करवा दो रिश्ता। पसंद का मन्नै बेरा सै भाई, बिगड़ रहा है यो। इतने ठाडे क्यां तै बोलो हो? किसनै कही है तेरे ती बोलण की? यो तो बतावै सै। मन्नै मेरी आंख्यां देख्या यो। जै इसा बिगड़ रहा हुंदा नै, तो यो घर में जिकरा ना करै रे। बावला हो रहा। एक बार बात करके देख लो थम। मैं कोनी करूँ बात बूत उनतै। भाई, बात करांगे तो तेरा रिश्ता करांगे, इसका नहीं। तो माँ, पसंद तो ये करै हैं एक दूसरे नै। अरे। बोल, ये गुल खिलाण जाया करता यो। के चाहवै तू? टेंशन ना ले, मैं करूँगा माँ बाबू तै बात। के बात करेगा? तन्नै छोड़ दे, इसनै ब्याह द्यां पहले। इसका और किते देख ले फिर। तेरा हाथ में, तू करवा दे। ले कोई रिश्ता, ले पहले इसका करूंगी, फिर देखांगे तेरा। ठीक सै। आप आपकी लाग रही है, शर्म कोनी आंदी नै। तू जा भीतर। तड़के तो घर तै बाहर नहीं लिकड़ेगा यो। तो बाबू, दिक्कत के है? नहीं, सुथरी छोरी है, इसका घर बस जाएगा। घर तै बाहर ना लिकड़ै, पालणा घाल दूं इसका, झुलाए जांगी सारा दिन, बालक सै यो। तो ये लक्षण करेगा बाहर जाके? लक्षण करेगा। म्हारी बेइज्जती कोनी होंदी? लोग देखेंगे, के कहेंगे? फिर मैं सिखाऊं हूँ के? तो इसने समझा नहीं सकती तू? मैं तो घणा ए समझाऊं हूँ, मेरा फोड़ द्यो सारे सिर। जीणा हराम कर राख्या मेरा तो ढूंढ में। या एक कसर रह गई थी। ताऊ, नू के देखै बेल्लां कानी, अड़ लाग रहा इनमें, सारा फूल खराब हो जाए, कड़ै गया लागेंगी। फिर ल्या के स्प्रे मार दे, यो काम भी मैं करूंगा के? भिवानी तो तू गया था कल, तू ले आंदा, मार तो हम देंदे स्प्रे, इतनी घिया लागेंगी, पड़ोसी भी छक लेंगे। मेरे याद ना रही। बाबू, तू नाराज तो हो गया, पर तन्ने एक बात ना देखी, हनुमान का अर बजरंग का ब्योंत के है? संदीप, जा स्प्रे लिया जाके और मेरा नाम ले दिए। ले आऊं हूँ ताऊ। तेरे में दिमाग सै कि नहीं? नू तो देख लिया कर, अक कोई आदमी खड़्या सै। तो यो तो घर का ही माणस है, जद बताऊं था बाबू। घर के भेदी लंका ढाया करे। या बात भी सही है। बाकी नू कहूँ था, जो मन्ने बोल्या है ना, उस बात पर ना जा। मन्ने बोल्या क्यों है बाबू जी मेरे तै? तै नू बता, इसने ब्याह देंगे, उसके बाद में जमीन किसकी? अपनी है। आपां चाहवां के फिर? जमीन। बस तो फिर वो एक काम करणा है, वो बणन लाग रहा है। समझाण का अर बोलण का तरीका होया करे, क्यूकर टेढ़ा टेढ़ा का पड़न लाग रहा तू उड़ै? बाबू, तेरे मन में चाल रहा के वो मन्ने बेरा है कि उनका ब्योंत के है, बराबरी के है। मेरे पर छोड़ दे, विश्वास है तन्ने अपने छोरे पे, अपना आप संभाल लूंगा। विश्वास तो मन्ने अपनी जान तै ही बढ़ के तेरे ऊपर। बस तो, तू भी राजी हो जा इस चीज में। ठीक सै, आज मन्ने विश्वास हो गया, तू मेरी औलाद सै। तो और बाबू, बात बिगड़ जा रे। ना बेटा, एक बार तो घबरा गया था मैं, कहा अक्षय आज तक मेरे स्यामी इतना ऊंचा बोल्या भी कोना कदे। तो वाए तो चीज कहूँ बाबू, आदमी के पीछे नहीं जाना चाहिए, आगे नहीं। पीछे हाथ मेरा है मेरा। चल आ जा बाबू। तेरी झांकी के मां गोला मारूं, मैं बाट गोपियासण का, एक निशाना चूकण दूं ना। के था? डर गया? तेरे तै डरूंगा के मैं? और किस तै डरेगा? अच्छा, के बात है, इतनी खुश किस तरह हो रही आज? आज मेरे फूफा ने हाँ भर ली ब्याह की। किस गेला कराओगी बारण, बता दे। ब्याह तो तेरे गेले ही करवाऊंगी, ले फूल। अच्छा। और संभाल के रखिए। गुदड़ा में दाब दूंगा। बस। अरे, मुरझावै कोनी गा। जिब बालक थे ना, जिब किताबां में बिद्या कोनी रखा करदे, जम्मा संभाल के, उसे ढाल रखूंगा इसने भी। वो तो मन्ने बेरा है, संभाल के तो रखेगा। बाकी काम तेरा, चाहे अलमारी में धर, चाहे गुदड़िया में दाब। अलमारी में धरूंगा। तेरी एक एक चीज मैंने बहुत संभाल के रख रखी है। अच्छा। हाँ, ब्याह आली किस तरह बनी फिर? मैं तो कहूँ थी, हाँ भर लेंगे। डर तो मन्ने भी बहुत लाग गया था। फिर मान तो गए बुआ भी, फूफा भी। अच्छा, तन्ने हिम्मत बहुत करी घर के बताने की। मैं क्यां ने बताऊं थी, अक्षय के चाचा के छोरे ने बता दी, आपां देख लिए पार्क में। अच्छा, वो गटरुआ, वो जाए इतना कूदा था, तो उसकी बाण लग थी। और के, फिर अपने तो फायदा ही हो गया, चाहे लड़्या हो कितना ही, घर आ जाके काम तो म्हारा ही आया। एक फायदा और हो गया मेरे तो। के? ये मेरे ते जीजा भी कहा करेगा वो। जा। क्यों? और के, आ जाइए। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। ओ। बता कोंडू, किस तरह बुलाए? देख हनुमान, तन्नै सारी बात का बेरा सै। बजरंग अर रजनी एक दूसरे नै पसंद करै हैं, तो दोनों का ब्याह कर द्यां हां। नू कुकर ब्याह हो जाएगा? हम गाम की गाम में बरात लेके आवांगे। हाड़ै बरात ल्याण की कुण कह है? बरात रजनी के गाम में जागी। चल, तेरी या बात तो मान ली। इब डिम्पल रह रह्या, बड्डे नै छोड़ के छोटला कुकर ब्याह कर ल्यूं? इसका भी किते ना किते रिश्ता करवा दूंगा। तू छोटले की हाँ भर। ताऊ, म्हारी ओड़ तै तो हाँ सै, थम तैयारी करो ब्याह की। Our new सोचां थे, डिम्पल का और बण जांदा ना, तो दोनुआं का कट्ठा ए कर देंदे, खर्चा में खर्चा लिकड़ ज्या रे। एक बात और बोड़िया, रजनी का गाम में ब्योंत ठीक ठाक सै, ते ब्याह भी उसे हिसाब तै करणा पड़ेगा। मतलब? मतलब ब्याह में 8-10 लाख रुपये तो खर्चणे पड़ेंगे। क्यूँ दिखाणा पड़ेगा, गाजे बाजे आली बरात आओगी, रथ आओगे, ताकि उनके गाम आले काल नै न्यू ना कह दें अक छोरी कै धक्का मार दिया। या तो किमे ना बात कुंडू, किसे का दो का ब्योंत और किसे का 10 का, अपणे हिसाब तै खर्चा करांगे। ते थारे तै रपिये लगाणे की कुण कह रह्या सै? जितना भी खर्चा होगा ब्याह में, सारा मैं दूंगा, मेरे धोरै ले लियो। क्यों ले ल्यां तेरे धोरै? छोरा तो मैं ब्याहूं नै। चाचा, आप गलत लेके जाओ हो, म्हारी भी तो बाण है वा। 8 लागै, 10 लागै, वे हम देवांगे, म्हारी इज्जत रह जाएगी इसमें। सही कहवै है, थारे के जोर पड़ रह्या है? अगले नै भी तो बेरा है कि म्हारी इज्जत क्यूकर होवेगी। ठीक सै बाबू। के मानना है, इब सारे चिपट गए, थारा हिसाब तै कर ल्यो। देवर, थारे म्हारे पीसे न्यारे कोनी, बस बाळकां की खुशी देख। ठीक सै ताऊ, कढवाओ मुहूर्त ब्याह का, यो तो न्यूए बड़बड़ाए जागा। ठीक सै। न्यू सीधा ही क्यूकर, तेरी आच्छी ब्याह की आ हो री। टाल कर दे फिर। क्यों? पेंडा छुटवाऊं के? कही थी ना कोन छोड़ूं पेंडा। न्यू बता, म्हारी बेइज्जती करके नै के चाहो था? बेइज्जती क्यां में कर दी? और घर नै जाके कर आए रे। इसमें बेइज्जती की कौन सी बात है? मेरे फूफड़ तो न्यू चाहवैं छोरी का ब्याह सुथरी तरियां हो जा। अच्छा, वो हम इन रुपये देंगे, फिर हम ब्याह करांगे। यार, इन तै बढ़िया माणस मिलेंगे के? देखिए, अपणे ब्याह खातर हाँ भी भर दी, अर फिर के 10 लाख की बात, मेरी ए खुशी सोची होगी। मेरी बात सुण रजनी, रुपये कोन ल्यूं मैं, अभी मंदिर में ब्याह कर लेंगे। क्यों कर ल्यांगे मंदिर में ब्याह? अर ये कौन सा रुपये अपणे घर तै दे हैं? मेरे पापा मरया जिब 30 लाख रुपये छोड़ के मरया था खाते में, मेरे खाते में तै आवैं ये रुपये। म्हारे तै ना दे, अर हमें किमे कोन चाहिए। इब नाटण लाग रह्या, ब्याही आऊंगी जब मेरे ए ना खाते में आवैंगे, जब भी तो बरतेगा। अर 25 किले गाम में पड़े, वे भी लेणे पड़ेंगे, फिर कड़ै बड़ेगा? मन्नै तेरे तै प्यार करया था, तेरे किल्ल्यां तै कोन करया रजनी। मानूं हूँ, फिर मेरा आगे पाछे और किमे है तो कोनी, सब किमे मेरा ए है, अर मेरा है तो तेरा है, क्यों नाटै है? मेरी बात सुण, इसमें थोड़ा हाल लोग जब किते बात चालेगी ना, तो के कहेंगे, भाई बजरंग होरां तै रुपये दिए हैं, फिर इन्नै दिखावा करया है। मैं न्यू चाहूँ दिखावा नहीं हो, अपणा सिंपल ब्याह हो जा। तन्नै लोगां तै मतलब है कि मेरे तै मतलब है? मेरी बात सुण, सारी बात खत्म कर दे, सिंपल ब्याह करांगे अभी, ठीक है? ठीक सै, जा इब, वो गटरुआ सा आण नै हो रह्या है, फेर देखेगा तो पैं पैं करेगा। फिर के करेगा? एक बात तो है भाई, सारी उम्र होगी आप इकट्ठे ना रहे हाँ, रिश्ते की के बात चालगी, इब आप इन्हें न्यारे करण लागे। न्यारे कोनी करदे, हर चीज का एक समय होया करे। इब तड़के ब्याही जाऊंगी तो रोज मेरे फूफा के बैठी रहूंगी के? कोई ना आण दे। इब समय हुआ है यो। तू जा, बात ना जगह। दिन रात मेरे धोरै रहा करदी पहली। तू जा, इब भी तेरी छाती पे रहूंगी। कित जा रही थी ये? कोड आणा हो लिया? मैं तो उरे थी फूफा, फिर मैं न्यू कहूँ थी, जो आप वो 10 लाख रुपया की बात कोनी कहो थे? हाँ। नाटै है वो बजरंग। क्यां तै? जो सीधा सिंपल ब्याह करे वो ही कर दो। क्यों, उन्हें क्या दिक्कत है? दिक्कत है भाई। तो दिक्कत अपणै भी तो है। उसकी आत्मा नै ठेस पहुंचा के बता मैं के लेऊंगी? फिर बेटा। उसकी आत्मा के चक्कर में म्हारी बेइज्जती करवा ल्यां, वो चाहो बस। तो फिर भाई सिंपल सीधा ब्याह कर दो, जो मेरा है वो उसका ए ना जाणा है। मतलब है? मतलब के, जो मेरी जमीन जायदाद सारा उसे कै जागा मेरे ब्याह पाछै। क्यां तै? अक्षय रे, अरे अक्षय के नाम होंगे। फिर अक्षय के तो फूफा उरा आले रहे रे। जा फिर भीतर नै, कर लेंगे हम बात अपणा। के था रे यो? ये चिड़िया के तो पाख जाम ही। आगी मेरे समझ में। इसकै पाख जामगी नै तो पाख पाड़नी भी आवै है। ठीक है। के करेगा इसा? इब ती मैं करूँ था ना, आगे मैं ही करूँगा। बेरा ना भाई, के छोड़ दे मेरे पे। हाँ, संभाल लूंगा अपना आप। तेरे बारे में तो सोचण लग रहा सूं। अक वा जमीन भी तेरे नाम हो जाए, मौज मारे तू। अर या तो सरासर नाटण लग रही सै। इसके नाटत के हो है, वा जमीन मेरे नाम होगी। तू देखता जा, मैं करूँगा के। आजा बाबू, पहले यो काम निपटा दे, यो भी निपटाऊंगा। वो काम जरूरी ना सै, यो घणा जरूरी सै। सै मेरे दिमाग में एक आइडिया और। आज मन्ने तेरे पर गर्व है कि मैं तेरा बड्डा भाई हूँ। तैं पीछे नाट के बहुत अच्छा काम करया है। तो भाई, अब इन्हें कौन बोलण दे रहा, मैं कोई कोनी बोलण दे रहा है। क्यां तै भाई, तेरे झाड़ां में हाथ जां थे, अगले रुपये दे थे तो ले लेंदा, थोड़ा ढंग का ब्याह हो जा तेरा। ए, क्यों डूब रही है? कटोरा ले ले, रोड पे बैठ जा। तन्ने तो बात आवे सै, के बात है? तेरी मेहनत के थे वो? फ्री का खाणा तो गोबर खा ले। ए भूखे घरां की, पीछे ने किम्मे कोनी देखोड़ा तन्ने। क्यां तै हूँ भूखे घरां की, एक तो जबान संभाल के बोल्या कर, तेरा तो मेरा बाप ने ढूंढ भर रख्या ठाडा। फिर दूसरे की कमाई पर क्यों नीत धरया करे? तन्ने लागे दूसरे की कमाई, अगले दे थे तो तेरे झाड़ां में हाथ जां हैं। ना भाई, ठीक काम करया तन्ने सही। इसे की बातां पचा लियो, माँ की ना मानियो एक भी। ठीक सै, कोई बात कोनी, रोटी घाल दे माँ तू, चल। जी तो ऐसा करा, पूड़े खुआ दूं थमने तर तर ताते ताते। आज काम कर लिया थोड़ा, जी जी ना आ रही है यार। के हो गया? हो गया था, नाटगी रजनी। क्यां तै? जमीन खातर न्यू बोली, सारी बजरंग का नाम होगी। मतलब हम तो पागल थे। पागल के? अगले की जमीन है, उसका जी करेगा, उसका नाम कराओगी वा। दिमाग तुम घूम रहा है के? इतने दिन तो हम कर रहे हैं उसका, और जमीन सारी उसका नाम कर देगी। तो आपां ने के जमीन का लोभ में उसका करे आज लगे, अपनी बेटी है तो कर दिया। सही कही है किसे ने, अनपढ़ बहू नहीं लेनी चाहिए। और करोड़ों का मालिक बनूंगा मैं, अर न्यू हाथ में जाण दूं। वाह रे वाह। ठीक करया भगवान ने मन्ने अनपढ़ राख दी। आप खुद ने देखो ने, पढ़े लिखे हो के भी अनपढ़ आली बात करण लाग रहे हो। इस जुबान ने लड़ाना कर दे बंद, जो मैं कहूँ उस बात पे ध्यान दे ले। जी, अपना अपना ही होया। बस, सुन ली मन्ने तेरी, जो मैं कहूँ वो करेगी, हाँ या ना बोल। के करना है? खात्मा करना है रजनी का। किसी पागल बात करण लाग रहे हो आप, किसे ने खत्म करण की कहो हो, यो काम मेरे पे ना होवे। अर यो काम सरासर गलत है, मैं आपने भी यो पाप ना करण दूं। गलत कोनी, सही करण लाग रहे हम। वा अपनी कोनी, अपनी होंदी तो अपने बारे में सोचती। अपनी हो चाहे पराई हो, न्यू थोड़ी करया कर किसे के गैल। पूरी जिंदगी न्यू लिकड़ जाएगी अपनी। कोई बात कोनी, भगवान ने जितना दे रखा है ना, उसे में खुश रहना सीख ल्यो, किसे का हक मारण की कोई जरूरत ना है। और उन्हें बना दिया करोड़पति है, तेरा कहने का मतलब यो है? अगली की जमीन है, उसका पति का ही नाम जाएगी, सीधी सी बात है। इस बात ने दिमाग मत काट दिया, अगली की जमीन है, समझ गई? इतना लालच ठीक कोनी। मैं करूंगा लालच, तू मेरा साथ देगी? ले बैठेगा ये लालच। सारी बात छोड़ दे, मेरा साथ देवेगी, हाँ या ना? मैं तो साथ ही हूँ थारे। तो साथ रह बस, ज्ञान ना देवे, कही है उतना काम कर दे बस। बाद में आओगी तेरा समझ में कि मैं सही करूँ था। ऐश करेगी, चाल बे। जै इस मामले में थोड़ी मोड़ी भी गड़बड़ होगी ना अक्षय, तू मन्ने जाणै है सिर आला, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, पहला बता दी है। दोनों भाई भाणा की कती एक सलाह हो रही है, मेरी हीणी करवाणी है तुमने, नहीं मानो। हमने इसा के कर दिया फूफा? और इस तै फालतू के करोगे तम? अरे इतनी प्रॉपर्टी पड़ी, इतना धन रहा, और फिर भी मंदिर में ब्याह। मन्ने के के सपने देखे थे, सारे गांव ने बुलाऊंगा, उनने खवाऊंगा, धूमधाम तै ब्याह करूंगा, पर सबके माटी मिला दिया तुमने। मन्ने तो पहले ही बेरा था, वो छोरा जिद्दी है। बुआ, इन जिद्दां के कारण ही मन्ने वो पसंद है, और फिर खुददारी उसमें। नी पीसा तै कौन दूर भाज्या है। और बुआ, आज का जमाना तो यो है, पीसा खातर लोग जान भी ले लें, और उसने दिए दिया के ठोकर मार दी। छोरी गैल घणी जिद लगाण की जरूरत ना सै। तू मंदिर में ब्याह करके राजी सै ना, तो मंदिर में ही होगा। आगले इतवार का मुहूर्त लिकड़या है। इब तो राजी? हाँ, ठीक सै फूफा। ठीक सै तो। बाजार में ले जाइए छोरी ने, दवा लिए के सूट साट। हनुमान, ओ हनुमान, ये है जी वे दहेज के लोभी, जिन जिनने मेरे धोरे रपिये मांगे सै। हैं? 10 लाख तो मैंने पहला दे दिए थे। इब कती आड़े टाइम पर जब ब्याह होना है ना छोरी का, 10 लाख रुपया डिमांड और धर दी। किसी बात करण लाग रहा कुंडू? के मजाक करण लाग रहा है? हमने कद मांग लिए रुपये? इसका मतलब ये झूठ बोला है? जम्मा सरासर जी, कदे 10 लाख तो हमने सपने में कोनी देखे। क्यों, म्हारे घर में बात नहीं हुई थी 10 लाख रुपया की? फिर ताऊ जे किराया होया था, दे कुण से दिए तने? अच्छा, इब ती न्यू कहो थी हमने लिए कोनी, अर इब न्यू जिक्रा हो गया। इसका मतलब थारा में रोल सै, आगे ना हो, सारे बयान ओड़े होंगे। मेरी बात सुनो जी, म्हारा में कोई रोल कोन्या। ये जिक्रा कर रहे थे, म्हारा पूरा परिवार नाट गया था। इसने धक्का कर रख्या था, के बेरा अपनी छोरी बेचण का मारया करे था के यो। देखो ताऊ जी, ज्यादा तो बोलो ना, इन्हें रिपोर्ट दे राखी है, हमने तो ले जाने पड़ोगे। देखो जी, इनने कही थी कि म्हारी शान शौकत सै, उड़े छोरी का ब्योंत सै, तो दिखाणा पड़ेगा। अरे क्यों? मैं तो नाट गया था क्लियर, our yo new बोल्या, मैं लगा दूंगा पीसे। झूठ बोलण लग रहा है जी। झूठ हम वो नहीं बोलते ताऊ, थम बोलो हो। मैं कौन सा कोनी मानूं, थम कोर्ट में चलो, उड़े केस होगा जी, बेरा लाग्गा। चलो आगे नो। एक चौथा और है जी। चौथा? इनका छोरा। हाँ, वो तो मेन है, वो कित है? वो तो बाहर जा रहा है जी, वो तो आड़ा कोनी। ब्याणी जा रहा है जी। जा कोन रहा, न्यू को तो भेज रख्या सै। हमने के बेरा था जी, अक म्हारी रिपोर्ट दे रखी है। कोई बात नहीं, आ जाएगा वो भी, हम ल्या जाणा है। हाँ, थम चलो। अच्छा खर्चा कर दिया टोनी ने, है ना? अपने गाम में तो इसते बढ़िया दुकान पावा कोनी दिखे नाई की। अरे भाई, मुश्किल ते नंबर आया यार मेरा। तने बेरा है इसका कस्ती भीड़ रहा है। तो आऊँ हूँ यार, के बात होगी? अरे मेरा ही नंबर आ रहा है। डठोरो तो बाल काटे हैं। ठीक सै भाई, जिसकी चाल जा दुकानदारी। के करेगी? हाँ, ठीक है, के करेगी तहसीलदारी? सच्चाई है भाई। आ जाओ भाई, भाई साहब। ये हमने सोच रखा था, मोहब्बत ना करेंगे हम। किसी को दिल नहीं देंगे, किसी पे ना मरेंगे हम। एक मिनट। हेलो, पुलिस? नू किस तरह लेगी? चल ठीक है। टोनी, एक बार मुंह दे दे बतावा। के बात होगी भाई साहब? अरे, कोई घर में लफड़ा हो गया यार। सारी गलियां तेरी जगमगा दूंगा मैं, हर सुबह तेरी खुद को बना दूंगा मैं। तू चलेगी जो घर से हाँ, बस हो गया। निकल के कहीं, तो रास्ते में खुद को बिछा ठीक है इतना? दूंगा। हाँ, इतना ठीक है भाभी। खुदा जाने मुझ में तू क्या देखती है, मैं तुझ में खुदा का करम देखता हूँ। खुशी जब भी तेरी। आई, मन्ने तो इसा ही करणा आवे था, किते पार्लर में जाके तैयार होके आवे। किसी बात करे परमिला, तू मेरी दोस्त है, कितना बढ़िया तू कर दिया। सुनो के, कोन्या होया ब्याह ब्यू, कोई जरूरत ना तैयार होने की। किसी बात करण लाग रही है, के हो गया? तो और के करूं, दहेज मांगा अगले। अरे बेटा, मेरे ते एक गलती हो रही है, तू मन्ने माफ कर दिए। अक तेरे ते मन्ने बात लुकोई, तम तो नाट गए थे, पर बजरंग के माँ बाप मेरे धोरे 10 लाख रुपये ले गए थे। और आज खड़ी चोट कती नू ब्याह के टाइम पे फिर बुलाया मैं घर ने और 10 लाख की डिमांड और धर दी। फिर फूफा, वो तो नाटे था, हमने किमे चाहिए कोनी। तेरी नजरां में भले बने थे बेटा वो, और मन्ने तो और कुछ सूझी भी कोन्या, सीधा पुलिस धोरे फोन कर दिया और पकड़वा दिए वे। अब बेटा, जै तन्ने नू लागे है ना, अक मन्ने कोई गलती करी सै, तो मैं चला जाऊंगा, केस उल्टा ले लूंगा, उनके पां भी पकड़ लूंगा। फिर तू बेशक ब्याह कर लिए उसतै, पर बेटा, या सच्चाई है, वो तेरे तै प्यार ना करता, तेरे रपियां तै प्यार करै सै। बोल कुछ, मन्नै तेरी जिंदगी देखी बेटा, वे बर्बाद कर दें, बहुत दुखी राखें इतने रपियां के मामले में। रजनी, बाबू सही कहे है, बड़े बूढ़े जो करे है ना, वो सही करे है। मैं तेरे खातर जान देने तैयार था, और तेरे गेल कोई गलत करेगा ना, उसकी जान ले भी सकूँ हूँ। पर बेबे, वो माणस काम के कोनी, घटिया आदमी है वे। इब देख ले बेटा, इब सब कुछ तेरे ऊपर है। फूफा, एक बार बात जरूर करूंगी मैं बजरंग तै, थारी बात ना मानूं। वो नाट गया था साहब, फिर वो इतना कर सके मेरे गेल्या। जै तू ही फोन मिलाओगे ना बेबे, या तेरी सबतै बड़ी गलती है। के गलती भाई? तेरे साथ खड़ा था ना मैं, और जै इब्बे भी म्हारे तै ऊपर होके फोन मिलाओगे ना, तो तेरा भाई मर जाएगा। इब तू ये देख ले, तन्नै वो चाहिए या हम? फिर भाई वो गलत कोनी। बेटा, करा दे इसकी बात। हेलो। हाँ। या के करी तन्नै? मन्नै करी है। और किसने करी है? सही कहा है। तो तन्नै रपिये चाहिए थे तो पहले कह देंदा कि मैं तेरे रपियां तै प्यार करूँ हूँ। उस दिन तो तू साफ रूस बन गया कि मन्नै तेरा किमे कोनी चाहिए। बस इब मैं बहुत परेशान हूँ, और मैं जो काम करण लाग रहा हूँ ना, वो मन्नै कर लेण दे। मतलब तन्नै मेरे तै कोई लेणा देणा कोनी, कोई प्यार कोनी था? मन्नै मेरे घर क्यां तै बढ़ के कोई भी कोनी, ठीक है? और वो भी थारे कारण यो नाश होया है। और आगे जिंदगी में हो सके ना तो मन्नै भूल ए जाइए। हेलो। रब्बा। हेलो। मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय। दिल की बात रहे इस दिल में। के कहो थे? कहंदा कोनी किमे, इसने पकड़। के है? पुड़िया है जहर की। फिर मेरे ते क्यों दे हो? तेरे तै कोनी देंदा, तन्ने देणी है रजनी ते। किते फंस जावांगे खामखा। अरे पागल, आपां कोनी फंसते, फंसेगा कौन? बजरंग, उसका नाम आओगा ही। अपणे दिक्कत किमे कोनी आवे है, तू यो काम कर दे। एक बार फिर सोच लो। रोज सोचूं हूँ मैं, जा दे दे क्या घोल के, जा। इसके भी नखरे न्यारे रहे। रजनी। हाँ भाभी। ले तेरे भाई की अमानत। यो के है? इसमें तेरे खातर तेरे भाई का प्यार छुप रहा है। या तो गोली भाभी। जहर की गोली है, जो तेरे भाई ने दी है, तेरे ती देण खातर। किसी बात करण लाग रही तू भाभी? सही बात करूँ मैं। मेरा भाई ऐसा क्यों करेगा? तेरी जमीन खातर। बाबू और वो इस लालच में इतने आंधे हो रहे हैं, वे तन्ने खत्म करने की तैयारी कर रहे हैं। कोई कसर ना छोड़ रहे वे, एक भी मौका ना चूक रहे। और जितना जल्दी हो सके ना, तू आड़े तै चली जा। इब कित जाऊं भाभी, बजरंग ने भी धोखा करया। कित्ते धोखा ना करया, सब बाबू और का प्लान है यो। मतलब? मतलब यो, बजरंग घर ने कोई रुपये ना मांगे, या तो बाबू की तेरे भाई की साजिश है, ताकि तेरे हिस्से की सारी जमीन इनका नाम रह जा। इतना बड़ा धोखा। खोल ले इन खोखले रिश्ते की पट्टी अपनी आंख्यां पै तै, और चली जा अपने बजरंग धोरे, अपनी दुनिया बसा तू। आड़े सच में तेरी कोई जरूरत ना है, क्योंकि आड़े जमीन के लालची बैठे हैं, इन रिश्ते की कोई फिक्र कोनी। जा तुझको सुखी संसार मिले। वकील साहब। जी। खामखा की आफत पड़गी म्हारे तो या। भाई बजरंग, इतनी जल्दी मत करो, यो केस बहुत बड़ा है, इसको धीरे धीरे, थोड़ा सब्र करो, सारा काम हो जाएगा। थोड़ा टाइम लगेगा इसमें, एकदम नहीं होवे। टेम वाली तो समस्या है, टेम में तो कोनी। कोई समस्या कोनी, सारे काम होंगे। एक बार मेरे गेले चाल। के हो गया? बस चाल। थारे गेले तो मर जा ना, तो भी कोन जाऊं। एक बार चाल, पाछे चाहे जिंदगी भर बात ना करिए। मेरी बात सुन। एक बार। मेरे वकील तै मन्ने बात कर राखी है, अर थारे कारण ए हम कोर्टां के चक्कर काटां हां। मेरा बाप जेल में गया है ना, थारे कारण। उसे ने छुटा के ल्याऊं हूँ। एक बार चाल। देख, यो सारा करया धरा मेरे फूफा का अर मेरे भाई का है। मेरी भाभी ने सारी बता दी मेरे ती। एक बार मेरी बात मान के, एक बार चाल। कित चालेगी? थाने में चालांगे। अक्षय, अक्षय। इब आड़े के करण आए हो, हैं? बेटा, थम 10 लाख की कहो ना, हम 10 लाख दे देंगे, फिर इनका ब्याह हो लेने दो, नहीं तो छोरा मर जाएगा। अच्छा, किसके गेल होगा ब्याह इब? रजनी गेल होगा, और किसके गेल होगा? थमने न्यू बेरा कड़े है, कड़े नहीं? आड़े पाओगी भीतरे। जब तो उसने इस बात का बेरा पाट्या ना, थमने रुपये मांग रखे हैं, वा घर छोड़ के भाजगी कि मैं तो मरूंगी। छोरी की जिंदगी खराब कर दी तुमने। के लेना है सारे? चले जाओ। पुलिस धोरै फोन मार ने, इन्हें बेरा पाटा दोबारा है। पुलिस में पकड़वा के करोगे? उनने तो छोड़ दिया हम, वो कोनी राखदे हमने। बाबू, मेरे तो नू ना समझ में आंदी, ये थाने आले छोड़ क्यूकर दिए? भाई, जिस तरह हम आए हैं ना, न्यूए रजनी आवेगी। रजनी ए! रजनी? आजा। हाँ, कड़े चली गई थी तू? बेरा कितनी ढूंढी है। बस फूफा, इब तो अच्छाई का ढोंग छोड़ दे, सारी सच्चाई आगे आ ली मेरे। सच्चाई? क्या की सच्चाई? वाए सच्चाई बाबू, जो थमने मेरे ते जहर की पुड़िया ल्या के दी थी रजनी ने खत्म करण खातर, इतने लालची बन गए जिस जमीन खातर, वा सच्चाई। के? जहर की पुड़िया? इतने गिर गए थम? चले जाओ मेरी आंखें आगे तै। मेरी औलाद नहीं हो सकता तू, मेरी भतीजी ने मारो थे के? के बेरा माँ कितने दिन तै प्लान करण लाग रहे थे। थारे के मन मारी है? जो कुछ करया थारे खातर तो करया हमने। म्हारे खातर? हमने कोना चाहिए जमीन जायदाद, जो अपने के रिश्ते खत्म कर दे, जान लेण पे। छी, शर्म आवे है कि मैं तेरे घर आली हूँ। रजनी। तो थी मैं कर दूंगी काम। हाँ, कोनी करी खत्म। मन्ने सारी सच्चाई रजनी ती बता दी थी। जो इंसान जमीन के लालच में अपनी भाण ने खत्म कर सके है, वो मन्ने खत्म कर दिया के वार लगाओगा? अरे किम्मे गेली कोन जा, सब किम्मे आड़े रह जाएगा। ए बेशरम, इसा ए बाप, इसा ए बेटा। फूफा, तू मन्ने एक बार कह देंदा, मेरे पे मांग लेंदा, मैं के नाटू थी? अर इनके सिवा था मेरे पे के? तेरे धोरै मांगी तो थी जमीन, तू साफ साफ नाटगी थी अक अक्षय धोरै तो उसकी जमीन सै, और हम के करते? यो ए रास्ता दिख्या हमने। कोई ना फेर, ईब दे दूंगी सारी जमीन, कर पुलिस धोरै फोन। ना, नू कहा करें, मारणिया तै ना बचाणिया बड़ा हो है, अर माफ करणिया सदा बड़ा रहेगा फेर। अर थमने जमीन चाहिए ना, तो थम ले लो। जब मन्ने लेणी होंदी ना, तो उस टाइम पे मैं नाटू कोनी यार। मन्ने जमीन का लोभ ए कोन था, मन्ने तो सिर्फ रजनी ते प्यार करया था, अर वा ही मन्ने मिल गई। इब सारे पहले अपना काम के बेरा है, या जमीन इनके नाम करवा दियो। ना बेटा, हमने ना चाहिए जमीन। म्हारा लोभ लालच बढ़ गया था। रजनी की जमीन रजनी धोरै रहेगी। अर हनुमान भाई, तेरे तै बड्डा बेशक सूं, पर भूल इसी कर रखी है मन्ने, माफ कर दे मन्ने। तन्ने तेरी गलती का एहसास हो गया, वा ए बड़ी बात है। अर तन्ने पाली पोसी, तेरी बेटी ए तो है या, समझणा चाहिए था। अपनी बेटी ने इब कति धूमधाम ते ब्याहूंगा, बिना किसे छल कपट के। मन्ने माफ कर दे बेटी। कर दे बेटी माफ। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है, अर आज के भाई, यो तो घणा ए चाल रहा है जमीन का लालच। किसे के भाई नहीं होंदे हैं, किसे के माँ बाप गुजर जा हैं, तो के सोचे हैं दूसरे, इसकी जमीन नै हड़प ल्यां। तो भाई, जो हमने दिखाया है, वो थम समझ गए हो के दिखाणा चाहवां हां। तो भाई, इस तरह ना करो। अर थम नू तो सोच लो, किस गेल करण लाग रहे हो। जो भी करेगा, अपने के लिए कर सके है। तो भाई, घणा के कहणा है, थम समझ तो गए होगे। तो भाई, इसा ना करो। जय हरियाणा, जय भारत।